आलो भाई लोग सबके बजा दिला बाजा हमारे नाम वीआईपी राजा। तो भाई लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और सेल्फी राज के एक और ब्लास्ट लेवल के सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे हाँ भाई लोग भोजपुरी सॉन्ग रिलीज होके जा रहा बा जाना गाने के टाइटल बा सुना एक करे जा। अरे हाँ भाई लोग सुना एक करे जा गाना कब तक होता कौन चैनल पर होता कौ तरीके रिलीज करा जाता और हाँ खेसारी लाल यादव के डांस फिल्म के ट्रेलर कब तक रिलीज करा जाता पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देखा लगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर लगे तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाए क्या कि खेसारी लाल यादव के हर एक गाना के और फिल्म के अपडेट ये वाला चैनल पर मिलत रहेला। तो लोग सब्सक्राइब कर ना भूलें। तो सबसे पहले भाई लोग तो लोग के बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के अरे हाँ ये वाला गाना कब तक ले आवता। तो भाई लोग देखल खेसारी लाल यादव के ये वाला गाने का मतलब पोस्टर रिलीज कर दिया लोग। अरे हाँ निमन भोजपुरी के यूट्यूब चैनल से कल ही ये वाला गाना के सुना एक करेजा गाना का पोस्टर रिलीज कर दिया गया, लेकिन भाई लोग कोनो प्रॉब्लम के कारण फिर हटा दिया एल्बम। और भाई लोग ये वाला गाना के पोस्टर तो लोग के 1 से 2 दिन के अंदर तो लोग के देखे के मिल जाई, हर केहू के देखे के मिल जाएगा कि कितना दिन ना देख लो, लेकिन हम जब रिलीज होकर तब वहीं जाकर देख लो और डाउनलोड कर लो। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हम ये वाला गाना बचो निमन भोजपुरी के यूट्यूब चैनल पर आवे वाला बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हम ये गाना लिखले बाड़न अरे हाँ सुना एक करे जा गाना लिखले बाड़न अरे हाँ कृष्णा बेदर्दी और म्यूजिक डायरेक्टर भी बना कृष्णा बेदर्दी और बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा ये वाला गाना। सुन में आवता कि हाँ ये वाला गाना बहुत ही हिट हुई बहुत सुपर हिट हुई गाना काहे कि खेसारी लाल यादव के हर एक करेजा वाला गाना वाला तो सुपर डुपर हिट हो गया। तो भाई लोग ये वाला भी गाना खेसारी लाल यादव के सुपर डुपर हिट हुई और भाई लोग 1 से 2 दिन के बाद तो लोग फोटो रिलीज कर दिया। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के डांस फिल्म के ट्रेलर कब तक लेते भाई लोग तो लोग मतलब टीजर देख ले तो बहुत ही बेस्ट बहुत ही झकास पूरा बॉलीवुड के लेवल के ये वाला मतलब डांस फिल्म के ट्रेलर टीजर रिलीज करल गल बा। बहुत ही हाई लेवल के बनावल गल बा बहुत ही मस्त बनावल गल बा। खेसारी लाल यादव के सुनने में आवता कि हाँ ये वाला फिल्म मतलब भोजपुरी इंडस्ट्री में पहला बार बनल बा कि हाँ ऐसा मतलब वीडियो को शूट करल गल बा ऐसा क्वालिटी में शूट करल गल बा कि पूरा बॉलीवुड जैसा लौकता। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला मतलब डांस फिल्म के ट्रेलर कब तक ले होता टीजर तक तो लोग देख ले लोग वाले। तो भाई लोग देखा लेकिन ये वाला जौन गाना मतलब फिल्म खेसारी लाल यादव के डांस था टीजर आई 14 जनवरी के। अरे हाँ 14 जनवरी 2025 के ये वाला फिल्म डांस फिल्म के टीजर आई। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला फिल्म मतलब फिल्म के टीजर बतावन आई ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर। बाकी भाई लोग ये वाला मतलब डांस में 5 गो गाना बा तो लोग पूरा फिल्म में 5 गो ही गाना सुने के मिली और भाई लोग सब गाना में कृष्णा बेदर्दी के और बहुत ही बेस्ट कृष्णा बेदर्दी गाना लिखेलन और डांस फिल्म में जितना भी तो लोग गाना सुने के मिले सब कृष्णा बेदर्दी के ही मिले। बाकी भाई लोग तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें बाकी वीडियो को शेयर कर लें और एक कमेंट जरूर कर दिया लगे।